नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा जबरदस्त धासु गाना आप सब कलाकार खातिर लेके आइल बानी। और चैत के महीना चल रहा बा, चैती गाना हम लिखले बानी, चैता ही गाना हवे। आप सब जे भी गावे चाहता तो गा सकता ये गाना के। तो चली मुखड़ा सुनावे जा रहल बानी। कैसे बा? एगो औरत अपना पति से का कहती है, तो सुनी कैसे बा। आ गेहूं न हमसे कटाई सैया, अरे गेहूं न हमसे कटाई सैया, कही हाथ जोड़ के आ खेतवा में कैसे जायम छोट लइका छोड़ के, आ खेतवा में कैसे जायम छोट लइका छोड़ के, अरे खेतवा में कैसे जायम। तो ई रला मुखड़ा, आप सब आराम से गा सकतनी ये गाना के। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल हूं, तो सुनी कैसे बा। अरे छोट बावे लइका अभी बुझी तनी बात के, आहो सुआ धराई जनी पिया हमरे हाथ के। अरे छोट बावे लइका तनी बुझी हमारे बात के, हंसुआ धराई जनी पिया रउआ हाथ के। आ जागे के पड़े लावे, अरे जागे के पड़े लावे 4 बजे भोर के, आ खेतवा में कैसे जायम, अरे खेतवा में कैसे जायम छोट लइका छोड़ के, खेतवा में कैसे जायम छोट लइका छोड़ के। तो ई रला अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सबके हम हर वीडियो में बतावेनी। हम चाहें कि एगो गाना एक ही गायक गावलो, ताकि वैसे सब केहू के फायदा होके, प्रॉफिट होके। ना तो एगो गाना 10 आदमी गईहन तो केहू के कोनो फायदा नहीं। हमरो मालूम ना चली कि हमार गाना ई के गौले बा और कौना कंपनी से रिलीज भइल बा, कब रिकॉर्डिंग भइल बा, कहाँ का भइल बा, कुछ भी हमारा पता ना चली। तो हम ऐसे एक गो अंतरा डालेनी ताकि जे कलाकार गावे चाहता वह हमरा संपर्क करी कि हाँ हमारा ये गाना गावे के बाबा, तो वही आदमी के लिख के मात्र में एगो गाना एक ही कलाकार के हम देनी। तो हमार मोबाइल नंबर बा 99 345 29 9 12, यानी 99 34 52 99 12 हमार मोबाइल नंबर है। आप सब कांटेक्ट कर सकतनी हमरा से कि हाँ भैया ये हमारा गाना गावे के बा, तो हम व्हाट्सअप के माध्यम से लिख के फुल गाना दे देम। आराम से आप कहीं से भी गा सकतनी। और पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में हम हर वीडियो में बतावेनी भैया कि पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और जे नया म्यूजिक बनवावे चाहता तो नया म्यूजिक भी हमारा यहाँ बनला, ब्रांड म्यूजिक एकदम जबरदस्त। जैसन गाना रही वही तरीका से ओकरो से भी बेस्ट म्यूजिक बनी हमारा यहाँ। और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के पैसा ना लगेला, केवल रिकॉर्डिंग के पैसा लगी, बाकी कोनो चार्ज नहीं के। आके रह के 10 दिन 5 दिन जितना गाना गावे के बाद रहे के बाद जितना दिन रह सकतनी। तो चली ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।